श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. मंडळी, अशी एक अद्भुत शक्ती तुमच्यासोबत असेल तर तुम्ही जीवनातील कोणतीच लढाई हरू शकणार नाही. ओळखा पाहू ती शक्ती कोणती आहे. तर श्री स्वामी समर्थ महाराज आणि त्यांचे महाऊर्जावान महाशक्तिशाली मंत्र. आणि म्हणूनच मंडळी, आम्ही श्री स्वामी समर्थ महाराजांच्या शिदोरीतून एक मंत्र घेऊन आलो आहोत, जो फक्त ऐकला तरी तुमचे जीवन बदलून जाणार आहे. हा महाशक्तिशाली मंत्र आपली संपूर्ण आर्थिक, मानसिक, शारीरिक त्रासापासून सुटका करणार आहे. तुमच्या घरात गुप्त ठिकाणाहून धन येण्यास सुरुवात होईल. कधी कधी संधी आपल्या हातात असते आणि आपण उगीचच इकडे तिकडे शोधत असतो. या मंत्राच्या श्रवणाने लोक कोट्याधीश झाले आहेत. हा मंत्र अतिशय प्रभाव करतो, अतिशय ऊर्जावान आणि जागृत मंत्र आहे. या मंत्राच्या श्रवणाने एक अदृश्य पवित्र लक्ष्मी मातेची शक्ती तुमच्या घरात वास्तव्यास येते. या मंत्राने तुमचे बंद पडलेले नशिबाचे सर्व दरवाजे आपोआप उघडतात. हा मंत्र साक्षात सृष्टीरचेता अनंत कोटी ब्रह्मांड नायक यांचा मंत्र आहे. जेव्हा साक्षात सृष्टीचे पालनकर्ता तुमच्या सोबत असेल तर संकटे वाऱ्याला सुद्धा उभी राहणार नाहीत, दूर पळून जातील. हा मंत्र जेव्हा तुमच्या ऑफिसमध्ये, घरामध्ये लावाल तेव्हा त्या मंत्राची जागृत शक्ती तुमच्याकडे अनेक चांगल्या गोष्टी आकर्षित करतील. जेव्हा तुम्ही हा मंत्र घरामध्ये लावाल तेव्हा साक्षात स्वामी समर्थ महाराज तुमच्या घरामध्ये अदृश्य रूपाने प्रवेश करतात आणि मग तुमच्या घरातील वातावरण हे सकारात्मक होते. घरामध्ये एक वेगळाच आनंद जाणवतो आणि सुगंध दरवळतो. हा मंत्र नाही तर पैशाचे यंत्र आहे. त्यामुळे स्वामी समर्थ महाराज अनेक बाजूने आपल्याला मदत करत असतात. जेव्हा तुम्ही स्वामींचे नामस्मरण करून जेवढे धन मागाल तेवढे तुम्हाला 100% मिळेल. मग ते कोणत्या मार्गाने आणि कसे हे फक्त स्वामी जाणतात. स्वामी या पृथ्वी तलावावर असतानाही स्वामींनी अनेक चमत्कार केले आणि जनतेला अनेक दुःखापासून रक्षण केले. तुम्हाला असे जाणवले का की संकटे तुमच्या वाट्याला एकामागून एक येतच आहेत? एका समस्येतून सुटलो नाही तर दुसरे उभेच आहे असे असेल आणि तुम्हाला कोणताच मार्ग दिसत नसेल, तुम्हाला जीव नकोसा झाला असेल, एक प्रचंड चक्रव्यूहात अडकलो आहोत असे तुम्हाला वाटत असेल आणि बाहेर पडण्याचा कोणताच मार्ग सापडत नसेल, तर हा मंत्र संपूर्ण ऐका आणि मग बघा तुमच्याकडे पैसा चारही मार्गाने येऊ लागेल. समस्या चुटकीसरशी सुटल्या जातील. तुम्हाला प्रचंड शांतीचा अनुभव येईल. आजपर्यंत तुमचे खचलेले मन मोठ्या आत्मविश्वासाने पुन्हा उभे राहील. तुम्हाला आता आपण काहीतरी चांगली करू शकतो याची जाणीव पहिल्यांदा होईल. आजारपणातून अलगद सुटका होईल. रखडलेले व्यवहार मार्गी लागतील. पैसा, ऐश्वर्य आल्यामुळे मन शांत होईल. तुम्हाला जे हवे आहे ते लगेच मिळेल, कारण तुम्ही खूपच वाट पाहिली आहे, खूप कष्ट उपसले आहेत, खूप अपमान सहन केला आहे. आता सर्व काही व्यवस्थित होईल. फक्त हा मंत्र तुम्ही संपूर्णरित्या ऐका. मंत्र मोबाईलवर लावायचा आहे. डोळे घट्ट मिटून घ्यायचे आहेत. डोळ्यांसमोर स्वामींची मूर्ती आणायची आहे आणि स्वामींना प्रार्थना करायची आहे. हे स्वामी महाराजा, माझे हे संकट दूर कर, माझी ही इच्छा पूर्ण कर, माझे कुटुंब सुखासमाधानाने राहू देत. मंडळी, स्वामी हे भक्तवत्सल आहेत. ते भक्तांवर खूप प्रेम करतात. त्यांनी आपल्या भक्तांना बाळ मानलेले आहे आणि आई बाळाची इच्छा तर पूर्ण करणारच. त्यामुळे स्वामी तुम्हाला नक्कीच मदत करतील. मंडळी, एवढं सगळं करायला अर्धा मिनिट खूप झाला आणि एवढा वेळ तर तुमच्याकडे असेलच. बाकीचा सर्व व्हिडिओ तुम्ही मोबाईलवर सोडून द्या. तो त्याची पॉझिटिव्हिटी पसरवत राहील. तुम्ही दैनंदिनी कामं करता करता त्या मंत्राचे श्रवण करा आणि मनातल्या मनात जप देखील करा. फायदा नक्कीच होईल. ही डिजिटल सेवा आहे. आज या व्हिडिओच्या माध्यमातून स्वामींचे विचार तुमच्यापर्यंत पोहोचले आहेत. जर तुम्हाला मनापासून वाटत असेल की या विचारांनी तुमच्या मनाला उभारी दिली आहे, तुम्हाला जगण्याचे बळ दिले आहे, तर तुम्ही सुद्धा या ज्ञान यज्ञात आपली समिधा अर्पण करू शकता. पूर्वी लोक मंदिरात जाऊन दानपेटीमध्ये गुप्तदान करत असत, कारण गुप्तदानाचे फळ अनंत असते.
आजच्या युगात व्हिडिओच्या खाली जे सुपर थँक्सचे बटन आहे ते एका डिजिटल दानपेटी सारखेच आहे. जर तुमची इच्छा असेल आणि तुमची परिस्थिती असेल तर यथाशक्ती, मग ती रक्कम कितीही छोटी असो वा मोठी, तुम्ही या सुपर थँक्सच्या माध्यमातून स्वामींच्या कार्यासाठी अर्पण करू शकता. हे पैसे कोणाच्या वैयक्तिक फायद्यासाठी नाही, तर हे विचार, ही सकारात्मक ऊर्जा अशाच लाखो दुःखी लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी वापरली जातील. लक्षात ठेवा, सक्ती नाही तर भक्ती महत्त्वाची आहे. ज्याला वाटतं की स्वामींनी मला मार्ग दाखवला म्हणून कृतज्ञता म्हणून मी हे फूल ना फुलाची पाकळी अर्पण करतो, त्यांनीच या बटनावर क्लिक करून आपले योगदान द्यावे. तुमची ही छोटीशी मदत कोणाचे तरी आयुष्य बदलणाऱ्या व्हिडिओच्या निर्मितीसाठी मोलाचे ठरेल. तसेच या व्हिडिओला लाईक करणे म्हणजे केवळ एक बटन दाबणे नव्हे, तर या सकारात्मक ऊर्जेला दुजोरा देणे आहे. जेव्हा तुम्ही लाईक करता तेव्हा तुमची विश्वाला सांगता की हो, माझा स्वामींवर विश्वास आहे. आणि शेअर करणे म्हणजे काय, तर पुण्य वाढणे. जर तुम्हाला वाटत असेल की तुमच्या एखाद्या मित्राला, नातेवाईकाला किंवा ओळखीच्या व्यक्तीला सध्या आधाराची गरज आहे, तर त्यांना हा व्हिडिओ नक्की पाठवा. कदाचित तुमचे एक शेअर करण्याचे कर्म त्यांना आत्महत्येसारख्या विचारांपासून परावृत्त करू शकेल किंवा त्यांना नैराश्यातून बाहेर काढेल. पुण्य फक्त अन्नदानानेच नाही, तर विचारदानाने सुद्धा मिळते. म्हणून संकोच न करता हा व्हिडिओ तुमच्या जवळच्या लोकांपर्यंत पोहोचवावा. आणि हो, स्वामींच्या या दरबारात रोज हजेरी लावण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनचे बटन देखील प्रेस करा. जेव्हा स्वामींचा संदेश येईल तेव्हा सर्वात आधी तो तुमच्यापर्यंत पोहोचेल. ही घंटा म्हणजे मंदिराची घंटा आहे, जी वाजवल्याने मनाला जाग येते. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे तुमचा संवाद. खाली कमेंट बॉक्समध्ये तुमचा अनुभव नक्की मांडा. तुमच्या मनात काय चाललं आहे, तुम्हाला स्वामींची प्रचिती कधी आली आहे, कशी आली आहे ते लिहा. जेव्हा तुम्ही श्री स्वामी समर्थ किंवा भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे असं लिहून कमेंट करता, तेव्हा ते केवळ शब्द नसतात, तर ती लिखित जप असतो. तुमच्या त्या कमेंटकडे पाहून दुसऱ्या एखाद्या भक्ताला प्रेरणा मिळू शकते. तुमची एक कमेंट हजारो लोकांचा विश्वास वाढवू शकते. त्यामुळे लाजू नका, मोकळ्या मनाने व्यक्त व्हा. इथे कोणी कोणाला जज करत नाही. आपण सर्वजण त्या एकाच माऊलीचे लेकरे आहोत. तुमचा हा प्रतिसादच या कार्याला पुढे नेण्याची प्रेरणा देतो. तर पाहूया तो शक्तिशाली रहस्यमय मंत्र काय आहे. तो मंत्र असा आहे. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. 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 ओम स्वामी समर्थाय नमो नमः.
ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः.
ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः.
ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः.
ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः.
ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः.
ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः.
ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः.
ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः.
ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः.
ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः.
ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः. ओम स्वामी समर्थाय नमो नमः.